माता दादल रे उदर उपजिया रे, धणी रो नाम बड़ो नखते। कान सुत केवतां रे पूरब भरियो गोळ। गोमंद सिंह रे कंवर जनमिया सिद्ध भभूतो, नखत सिद्ध करी दादे री होड़। तो भभूता सिद्ध दादे रो बतावो है कि भभूता सिद्ध प्रगट्या बी टेम रे मायने बहन सिंगां रा एक ही हा। भभूता सिद्ध रा बहन एक ही हा। और भभूता सिद्ध रा परचा होता नाडी रे ऊपर। पहली टेम रे मायने इतो मिंदर मोटो कोनी होतो, एक जूनी जाळ होया करती, बी नीचे भभूता सिद्ध दादे रो एक स्थान थरप्योड़ो होतो। भादवा री चांदनी छठ सातम आवती जण भगत जावता कि इयां गमियोड़ा जावे जी। हने तो हरचंद्वारा लागोड़ा है बठे। ठीक है नी? पहली जार आवता, पहली बात तो काली नाडी रो कोई नाम को लेवतो नी, डरता थोड़ा दिन रही। और जे अगर जावता तो दादे रा भगत होता नी, जिका पैदल टुर जावता। और बी धोरा धोरा बेवता जावता, जठे नाडी री अगोर आवती नी, जठे रुक जावता, जठे भभूता सिद्ध दादे रो मिंदर है भाई। एड़ी बंजर भूमि होती, लेकिन पाणी कोनी हो पीवण आलो। आज हरचंद्वारा लागोड़ा बठे सुनो। नाडी रो दिन घणो नाम को लेवता ने पेणा ना ज्यादा होता। भभूता सिद्ध रा बहन हा जिका सासरे रे मायने रेवता जण बे आपरे भाई री भभूता सिद्ध ने मान्या करता, हासरा आला मानता कोनी। क्योंकि कई आदमी जिद्दी होवे, ठूंठ होवे, लड़े न कोई बड़े। करड़ पूरी बेटा रे। बण करड़ है, करोड़पति री है तो है, लखपति री है तो है, जे भूख री है तो है, करड़ाणा आपरी, केरी बाप री कोनी। हाँ। तो बहन सिंगां रा भभूता सिद्ध ने चांदनी सातम आवता नी जण याद करता और गाय रो काचो दूध खीर बणा बणा प्रसाद करता। हासरियां जचती कोनी के केड़ो भाई है भभूतो और केड़ा पूजो अठे। तो बी टेम रे मायने के आपरे फॉर्च्यूनर, पिकअप और कैंपर ए कोनी होता। ओठारू होता, धन पशु होता, एवड़ होता, खेत होता, ए धंधा होया करता पर। तो बहन सिंगां रा जिकी टेम रे मायने भाई भभूता सिद्ध ने याद करिया, सिंगारा बाई रा सांडिया ही जिकी ओठारू गम गया। हासरिया फिरता फिरता अक्का बक्का हो गया, लेकिन बठे ओठारू रा बावड़ को लाता। तो बी जागा बहन सिंगारा ने सासू जी तानो दियो के थे रोजीना थारे भाई री अगरबत्ती करो, और जे अगर थारो भाई भभूतो देव है तो म्हारा आज ओठारू है गमियोड़ा, कई महीना हो गया फिरता ने, लादा कोनी। अगर भभूतो ही देव है और थारे भाई री अगरबत्ती करो जणे याद करो देखां नी, जण जाणां। तो बी जगह देखो, बहन सिंगारा आंख्यां मायने आंसू आ गया भाई भभूते सिद्ध रे वास्ते के हे बीरा, अठे सासरे मायने तानो होया करतो, आदमी ने तानो मार दिया करतो। पहले जमाने में बहुत बात कोनी, बात री मीर मार देती, तानो होया करतो। तो कह्यो बीरा, थे देवता और मन्ने ताना मारी, जण पछे बात तो चोखी कठूं लागी। तो बी टेम रो भभूता सिद्ध दादे रो सिलो को बतावो बणावड़ो है। बहन सिंगारा बाई करुणा करी, भभूता सिद्ध के बहन सिंगारा रे हाजर होया, गमियोड़ा ओठारू होता जिका लार बळाया, भाई शेर सिंह रो गमियोड़ो एवड़ लार बळायो। भभूता सिद्ध रा सिणगा बाई रा जिका पतिदेव हा, भभूता सिद्ध रा सागण बहनोई होता जिका ने पान लागोड़ो होतो। बहन सिंगारा भभूता सिद्ध रो नाम ले पणो तांती बांधी। आज तो नखत बना रा परचा ज्यादा है। भभूता सिद्ध दादे नो नखत बना रा परचा ज्यादा है। बाकी भभूता सिद्ध रा परचा भी टेम रे मायने, बी धरती रे मायने घणी होता है, क्योंकि नवनाथ और 84 सिद्धां रे मायने भभूता सिद्ध जी महाराज एक सिरे देवता हुआ। पैणे नाग रो झाड़ो हो जिको भभूता सिद्ध रो ही बेयो आज ताई। तो बी जागा बहन सिंगारा है, 16वां बणावड़ा भभूता सिद्ध दादे रा, सगळा ही बधावे रे मायने तन मन दादे रो जयकार लगाया। बोलिए भभूता सिद्ध महाराज की, बोलो काली नाडी रे श्याम की। तो माँ रो आत्मा चाहे बेटी केड़ी हुवे, बेटी दुख में हुवे, माँ री आत्मा कळप्या करे। तो जिसी प्रकार भाई अगर विपता में होवे नी तो बहन री आत्मा कदी होरी को होवे नी। इतनी बहन भाई ने प्यारी लागे, इतो भाई है जो बहन ने प्यारो लाग्या करे। बाकी बहन सिंगारा आंख्यां में आंसू देख पणा बहुत सी करुणा सुणे और कांई केवे। अरे जेठ रे अषाढ़ रे दादा, गेरो गेरो गाजे गाजे। अरे बीमार मदरा में बदला बरसायो न मोड़िया राम। अरे जेठ अषाढ़ रे दादा, गेरो गेरो गाजे गाजे। अरे बीमार मदरा में बदला बरसायो न मोड़िया राम। अरे गमरी नदी रे मायने पियो पानी आयो। बोले भभूता सिंह महाराज की, गुरु निरंजन नाथ बाबे की। बातां में मांयने इत्ता इत्ता भभूता सिद्ध कठिन काम करिया नी, चाय अपर कानी लेर आया। चाय आला नी गुवार लाणो दोरो है।